जे बोलबै तऽ हम फेर जी जी ठीक। बोलिए ने, बोलिए ने। जे बोललो जाइ छै ओतने तक करो ने। वैदिक कालमे अनेक ऋषि महर्षि होलै आचार्य, सबके अपनो अपनो क्षेत्र बनलै। जी। जेना ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद, है सब शास्त्र के अध्येता ऋषि महर्षि भेलै। बिल्कुल। आ वएह अपनो अपनो समुदाय जकरा कहै छियै संस्था, अपनो अपनो संस्था बनेलकै। आ वएह संस्था के जे संस्थापक महर्षि रहै हुनका नामो से मत चललै। तऽ वही ने सब ने अपनो अपनो सिद्धांत देलकै एक एक ध्वनि पर। जैसे अ होलै, अ पर एक थ्योरी देलकै। अनुस्वार होलै, अनुस्वार पर थ्योरी देलकै। अनुस्वार की छै? हिंदा बोलू पानी लेना, तनिटा पानी लेना गिलास। हमरे मुँह सुखऽ लगलो। हम तनिटा बोलै छियै ने, मुँहे सुखऽ लगलो। ज्यादा मतलब हो जाइ छै, एनर्जी लागि जाइ छै। अनुस्वार के सिद्धांत देलकै। हँ, अनुस्वार के, जेना ओ अनुस्वार देलियै तऽ अनुस्वार की छियै? तऽ ऋग्वेद प्रातिशाख्यममे अध्याय 1:5 मे सूत्र अयलै कि अनुस्वारो व्यंजनम वा स्वरो वा, अर्थात अनुस्वार व्यंजन है, वा मने अथवा, अथवा स्वर है। तऽ आब अपनो दिमाग लगेबै कि कोइ पारिभाषिक शब्दावली भेलै? पारिभाषिक शब्दावली ने उत्तर फिक्स दै छै नहि, इएह उत्तर होइतै। आ एहिमे उत्तर नहि छै फिक्स, मने एक अनुस्वार व्यंजन है अथवा स्वर है। स्वर है। ई भेलै उत्तर। हमे ई तऽ कंफ्यूजन में डाली देलकै ने। Confusion में। डाली देलकै अथवा तरीका। अथवा जे लगलै वहाँ कन्फ्यूजनमे डाली देलकै पाठकके। आगू चली कऽ संस्कृत कालमे आचार्य पाणिनि ने कहै छै अनुस्वारो अयोग बाहर, अयोग, इसमें योग नहीं है, अयोग है। किसका अयोग है? स्वर का और ये अथवा व्यंजन का। गिलास ल रहे बेटा रे, दूटा गिलास आर ल ने। लिए लिए ना, अपना लिए ना, कोई दिक्कत नहीं। तनि तनि अपनो लेबै। नहीं नहीं, पहले अपना लिए ना, अपने, अरे अपने लिए ना, अपना जरूरत है अपने को। थोड़ा देर के बाद अपना लेबै। हाँ हाँ। हाँ, रख। की बोललियै? अनुस्वार नहि। पाणिनि के बारे में जान। पाणिनि न कलकै अनुस्वारो अयोग बा, अर्थात अनुस्वार में नो स्वर का योग है नो व्यंजन का योग है। की नया कुछ कहलकै? नहीं कहलकै, वह चीज कही देलकै। सेम। सेम। अब वहाँ से चलिए, संस्कृत के बाद पाली, प्राकृत, अपभ्रंश, तब हिंदी भाषा, तब आंचलिक भाषा। यही सब काल भाषा काल में कोई नहीं कुछ कलकै, कोई नहीं कुछ नहीं कलकै। आंचलिक भाषा तऽ पहिले ने अयलै, तबे ने हिंदी। नहीं नहीं, तो ई विषय बदलि ने जेतै तऽ प्रश्न छिटी छिड़ी गेलो ना आंचलिक पर। आंचलिक पहिनो छलै। हाँ, वएह तऽ हम कहलियै। आदिकाल जे ऋग्वेद बनलै ओकरो से पहिने छै आंचलिक भाषा रहै। वह वही भाषाके कहलो गेल छै आदि भाषा। हँ, बोली, ओ बोली छलै, भाषा रहै। अच्छा। हँ। तऽ अंगिका तखनियो होतै। तब अंगिका तखनियो छै, लेकिन जे इएह रूप छै ओ ओ रूप नहि ने रहै वहाँ। वो रूपमे मे नहि रहै। हँ, अलग छलै। अलग छै रूप। जैसे एखनो अंगिका जे आबै छै लिखल हिंदी जकाँ बताय। हँ, तऽ सर्वज्ञ लाग छै कि जे कोन भाषा हिंदी, अंगिका को कहीं થાય नहीं। ओ वैदिक जे पूर्व वैदिक कालमे जे अंगिका रहै या अपनो क्षेत्रीय भाषा जे भी कहिए, ओकरा लौकिके कहलो गेल छै। आइयो हमरो अंगिका लौकिक छियै आ ओहो कालमे लौकिक रहै। तब कहावत चली गेल रहै, अपने से देखबै बूढ़ो पुरान बोल रहे, पहिने लोक तब वेद। पहिने लोक आ तब वेद, मने की ले पहिने लौकिक भाषा रहे तब वैदिक भाषा होले, अर्थात साहित्यिक भाषा। वैदिक भाषा के मने साहित्यिक भाषा, व्याकरण, शास्त्रीय भाषा, शास्त्रीय भाषा। व्याकरणिक भाषा। जी। एकरो पांडुलिपि छै, तब इतिहास छै। तब वही ना अंगिका हमरो जे प्राचीन अंगिका रहे, जखनी कि ओकरो नाम अंगी छलै, तखन कोई अंगिका के स्वरूप कुछ और रहे। जी। कालक्रम में वो बदलते बदलते आइ जे अंगिका बोलै छी वही रूपोमे छै। और आइ वही रूपोके हम लौकिके कहै छियै, लौकिक अर्थात लोक भाषा। तऽ वही ना सब भाषाके रूप बदल रहल छै। जते भी विश्वमे भाषा छै, सब भाषाके एके स्थिति छै, सबके स्वरूप बदलते बदलते बदलते। आइ अपनेके उदाहरण एक ठो दै छियै कि जे रखो लिए तनि सा पानि पीबिए। अच्छा, ले तब लेबै, ले चाय लेबै। बनेबै। ले लेबै, ले लेबै। नहि नहि, ले लेबै, लैए लिए तब हमरो भाषा होतै। बात ये गौरव जी। स्टॉप करिए तऽ ओकरा वही ले। अपना अंगिका होली गीतमे सुमरो यादि गणेश ठाकुर पोथीमे पहिले लिखे। आ पोथीमे पहिले लिखे हो, पोथीमे पहिले लिखे, आ ढोलक बजा दै छै धराधर, लोग हो होलैया सनी हो हो करे लगे। जोगिरा के पहिने। जोगीरा के पहिने, हाँ। ये हमरा झकझोरलकै कब बहुत शोध काल के बहुत पहले कि पोथी में पहिले लिखे हो, पोथी में पहिले लिखे, एकरो अर्थ छै पोथी के वेद। बिल्कुल। वेद के ही प्रारंभ वेद नाम से ही भेलै। तऽ पहिलो पोथी, अर्थात लोग प्रश्न भी पूछी दै छै कि भारतीय वांग्मय का पहला साहित्य कौन है, तऽ वेद ही के। वेद ये। तऽ लौकिकसँ वेदमे जब अयलै भाषाके स्वरूप, तऽ लोक कहि देलकै पहिने लोक तब वेद। पहिने लोक होइ छै कि वेद? हमरा सब सुनै छियै ने, लोक सब बोलै छै। तऽ एकरो अर्थ छै कि पहिने लौकिक भाषा तब वैदिक भाषा भेलै, साहित्यिक भाषा ओकरो से बाद होलै। तऽ जब वैदिक भाषामे जे ध्वन्यात्मक स्वरूप रहै ओ बदले लगलै। जब ध्वन्यात्मक स्वरूप बदले लगलै तऽ जितना आचार्य रहै सबके चिन्ता भेलै कि आबे की करबो, भाषाके स्वरूप बदली रहलो छै आ कुछ कालक्रममे ई नष्ट प्राय हो जेतै, लुप्त प्राय हो जेतै। तऽ हुनी सनी की करलकै, विचार करी कऽ जते भी आचार्य रहै सबने विचार विमर्श करी कऽ एक प्रातिसाख्यम नामसँ ग्रंथके रचना करलकै, शास्त्र के। आ प्रातिसाख्यम में ध्वनि के संपूर्ण स्वरूप निरूपित करलकै, केवल ध्वनि के जितना भी ध्वनि उच्चरित होइ होलै। सबके स्वरूप बनेलकै, परिभाषा बनेलकै, उदाहरण देलकै। ओ होलै, ओकरो नाम रखलकै प्रातिसाख्यम। तऽ प्रातिसाख्यम कालमे जे स्वरूप बदली के अयलो रहै उ प्रातिशाख्यम के रचना से वही स्थिर हो गेलै। जी। नहीं। हम्म। एखनी जो हमे अंगिका के लिखी रहलो छियै शास्त्रीय स्वरूप देकर, अंगिका के लौकिक स्वरूप स्थिर हो गेलै, ई मानि लिए। लोग चाहे लगते कि हमहूँ व्याकरण बद्ध लिखी। आ जो नहीं छै, मानि लो जे साधन, तो कोई बात नहीं, नहीं तो छै। लाचारी भेलै। साधन जिनका पास छै, उन्हें जरूर शास्त्रीय आधार से लिखते। उ जेना मन तेना नहीं नहि करतै। लिखते। एक ठो कहानी कथा आबि जाइ छै हमरा। ओ खलीफा बाग चौक पर एकटा किताब पुस्तक भारत या कोन भारत बुक डिपो। भारत बुक डिपो, हाँ। हुनको पुस्तक मालिक के नाम छै याद अपने के? नहि छै? हमरो याद नहि, भुला गेलियै। तऽ हमे गुजरी रहलियै उलके, तऽ हमी कहै छै, "विश्वास जी, आबिए आबिए।" गेलियै तऽ कहै छै, "ई पढ़ो।" तऽ बैनर ललका सालुकमे लिखलो रहे, "यहाँ अंगिकहो के किताब मिलै छै।" तऽ हुनके पहलो वह बुक, भारत बुक के लिए डिपो, भारत बुक डिपो नहीं? भारत बुक डिपो नहीं। हाँ हाँ हम्म? भारत बुक। भारत बुक डिपो तो वहाँ छै। रेलवे। रेलवे अथी मे, हाँ, लोहा अथी रेलवे स्टेशन रोड के में, पास, स्टेशन हाँ। रोड में। ई भारत बुक शायद एने अच्छा अच्छा खाली भारत बुक या एने कुछ रहे। ई कोन मैप एकदम ना? कोन मैप पर हाँ, एकदम। बुझली बुझली, भारत हाँ। बुक। भारते बुक नाम छै। जे हाँ। कोतवाली ने चललिए, कोन मैप छै? बस बस बस, भारत हाँ, बुक कोन मैप पर स्टोर छिकै। बायाँ साइड हिने जेबै तऽ भारत बुक स्टोर। बेंच रहे हुनका आगूमे, हमे बेंच पर बैठी गेलियै। कहलकै, "बैठिए।" आ तब कहै छै कि "हाँ, देखिए तऽ बैनर की लिखलो छै।" तऽ हमे पढ़ी देलियै, "अंगिका हो", ओकरो हिज्जे रहे, अंगिका होकर होमो का। तो अंगिका हो न होले। अंगिक हो तो नहीं होले। आ वहाँ भाव रहे कि यहाँ किताब- अंगिक हो के किताब किताब बिकै छै। मिलै छै। आ लिखलो रहे, यहाँ अंगिका हो मिलै छै। हाँ, हमे पढ़ि देलियै, "अंगिका हो मिलै छै।" कहलकै, "ठीक छियै, होना की चाहिए?" तऽ हमे कहलियै, "यहाँ अंगिक हो के किताब मिलै छै, यह होना चाहिए।" कहलकै, "तऽ बात गलत ही जे छै।" कहलियै, "हाँ, हिज्जे गलत छै।" भगवान जाने कोइ के लिखने रहै, ओ प्रकाशित नहि छै हमरा पास। लेकिन दोसरो दाव जब गेलियै तऽ ओ बैनर उतरी चुकलो रहै। एहसास एकरो हुनका होलै। माने लिखै वाला विद्वान के एहसास हो गेलै कि हमे गलती लिखने लिखने छियै। छियै। अगर हुनका बुलंदी रहितियै कि हमे सही लिखने तऽ नहि छियै, बदलतियै ओ। तऽ नहि बदलतियै। बिल्कुल। ई प्रमाणन अपने के दै छियै कि हर व्यक्ति के हृदय में रहै छै, हमे शास्त्रीय रूप से भाषा लिखो। लेकिन साधन के अभाव। साधन मने हुनका पास नहि कोइ बताय वाला छै, नहि कोइ पढ़ाय वाला छै, नहि सोर्स पढ़ै- नहि छै। स्रोत नहि छै। मुख्य बात जी।